कलाकार रहनी और वो जानते बनी 20 बरी साइकिल खींचले बनी हो। आ जब साइकिल से हम चल दी प्रोग्राम करे तो लोग कहो कि देखो हलचल जीवा हवा बने के ब्यास देखो साइकिल खींचत खूब है, देखो घाम में खूब एकदम ब्यास हमरा साथ में बानी ब्रजेश हलचल जी यहाँ के एगो स्थान पे जब पहुँचल बानी और जनबा के नवरात्रि के शुभारंभ होके वाला बा तो आई सुनल जाओ नवरात्रि के शुभ अवसर पर यहाँ के एगो गाना बा जौन लगातार सोशल मीडिया पर वायरल हो रहा बा। सबसे पहले और स्वागत बा हमार तमाम दर्शक लोग जुड़ल बा लोग के सीधे रहुआ नवरात्रि के जौन गाना बा वैसे सीधे स्वागत करी। सबसे पहले हम गायक कलाकार ब्रजेश हलचल न्यूज चैनल में हमारा तरफ से हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा। आ जितना श्रोता समाज देखता तो इंतजार रहल कि मैंने ब्रजेश हलचल वायरल भइल बड़े तो मैंने देवी गीत के मैंने हमारे बहुत कमेंट आवते नवरात्रि के समय में इंतजार करता सुने खातिर तो डायरेक्ट हम मतलब एगो गीत से मैंने सेवा कर देतनी। जैसे मान के चली कि एक जना अंधा बाड़े अंधा लौकत नहीं खे उनको आँख से। अब अंधा छछना तरह माई के दरबार में जाए खातिर गुहार लगाओ तरह की हाँ कि सबके मन धन सोना चांदी ये माई दिले बाड़ू लेकिन अंधा के एगो आँख ना दलू की तरह दुआर पर हम आई। इस समय में देखो माई बड़ा दुख बा आ झर झर माई से गुहार लगाओ तरह मने घर ही मने कह रहल बड़े कैसे कहे के बा कैसे एको तो में आरयान हरो रे बानी तब विपत के मारल हो बानी ए माँ एको तो में आन्हर बानी विपत के मारल हो बानी किया हो मोरी मैया किया हो मोरी मैया तो किया हो मोरी मैया तो कैसे के आई दार बारनु हो माँ किया हो मोरी मैया कैसे के आई दार बारनु हो माँ। अंधा झरझरो के माई से कहता रे कि सबका के दिहलुए मैया अरे महलयटरिया हो सबका के दिहलुए मैया महलयटरिया हो हमके बनवले बाड़ू आन्हर भिखरिया हो हमके बनवले बाड़ू आन्हर भिखरिया हो किया हो मोरी मैया किया हो मोरी मैया किया हो मोरी मैया तो हंसतार गौआ जवारनु हो माँ किया हो मोरी मैया कैसे के आई दारबारनु हो माँ किया हो मोरी मैया कैसे के आई दारबारनु हो माँ। कहत रे कैसे कि कैसे के आई हो रहिया तो चललो ना जाला हो रहिया आरे आइल बुढ़ापा बाटे सभे छोड़ावेला बहिया तो आइल बुढ़ापा बाटे सभे छोड़ावेला बहिया किया हो मोरी मैया किया हो मोरी मैया किया हो मोरी मैया तो गावतार हल चल कालकारनु हो माँ किया हो मोरी मैया पर जे कराजपुर मकाननु हो माँ किया हो मोरी मैया कैसे के आई दारबारनु हो माँ। वाह जी। अच्छा ये बताई रहुआ गरीब कलाकार के नाम से जानल जाइले लगातार साइकिल चला करके कहीं ना कहीं जाइले प्रोग्राम करे। हाँ तो हम जइबे करे नहीं कितनो वायरल आदमी बात तो सब श्रोता समाज के माने श्रोता के आशीर्वाद से बनी। अच्छा साइकिल खींचा था कि कुछ बदलल ना मैं हृदय बार तो रुआ समन को आशीर्वाद से हम फोन कर देनी तो 4 व्हीलर 50 गो गाड़ी चली वाला दुआर पर। हाँ ये बड़ा सब श्रोता समाज के पूरा मतलब कि आशीर्वाद दुलार प्यार बा आ श्रोता समाज हमके बहुत दुलार प्यार लगातार देते रह गई। हमार मार्केट फलाफे ना भइल
गई। हाँ हाँ आ हमनी के लगे कुछ ऐसा माने माने जो रुआ जानते बनी हमरा लगे माने रुआ सबन के आशीर्वाद से श्रोता समाज के आशीर्वाद से हमरा लगे सब क्वालिटी भरल बा। नाचहू के भाव छाव बा, हाँ। लिखियो लेनी आ भाव छाव बा, गाइयो लेनी बढ़िया, माई शारदे आवाजो देले बड़ी, फिर से 20 गो आवाजो बोल लिहल देला, क्वालिटी कवितो को लिहले, चुटकुलो को लिहले, सब हो जाला।